छुआ जन्म कर पकड़ मोरी संग खाली छोड़े होतने गात बस ये बेलनु अक्का तो चिनी ना रे कंचा खाई जी हां ए नानी कौन ना बात कर बोलू कौन बेलनु बो आई जगनी छा ना बेलनु ए राम जी को मो बेलनु तू कौन कर बा मो बेलनु पूरा पवन जगो बात नहीं ए बेलनु नानी कौन रे गात बस टिकट बेलनु कौन मुस्ते के दबिना अरे राम जी को मुस्ते के दबिना मानी ये बेलुन को रगानी कोसी मो पार्टी में कोने कोन मारिबो काटी बाटी पूरा सारा कर दिबे ए जपनी खाइए ए आंटी आंटी करे ए सोपा खाइए ए पित्ता सुनी तोमरी छक तमे घर रखना मोरे संग कई लागी चले ए बेलुन ता दुख रछ ओन्नानी ए थारा तो कोनी खाली खाली सब फप्पाड़ी देबी जे इंद्र भवन देखबे रानी छुए ए बेलनु नानी कोन लगा तो पसा के इंद्र भवन देखनु पानी पड़ा जात ए देख ना जमीन के देख हेलो मोये फोन हेलो हेलो के मजा हाँ आई लव यू जन आई लव यू खाऊ खाऊ अने प्याव एते चाटनी स्किन कट जिवा सेंसर फाटी जिवा अने रे तुमको वीडियो कॉल करबी ना मोर हबनी कोन हबनी मोर पासे खुंटी के पाउनी ओ केते थोड़ा जीवा हेलो हेलो सुगिया ना नहीं हाँ सुबुची अंजलि प्या ए रो हां ए पिसुरे मोना से अंजलि प्या हां हेले मते समस्त डाकने बेलुनु ए मोर पासे या कौन मोर ना सिना कदे बनी मतलब पवन ना कदी बढ़िया लाओ मु पवन तमे बेलु हम तुम बिजे पची भी तुम पेड़ खुलियो बढ़िया हो ना बाबा ना मोर हक बा मो बेलुनु बरा सेटा नहीं पवन पसिले सिना बेलुनु पेट फुलेबा नहीं गुडा से फुंकी बा बात का मो ओ आ सेड कंपनी तैयारी करिया पवन पूरी दी छडे जे हो तुम्हें मिस्टर गजपति अरे पवन तमे अंजलि प्या अरे बेलुन सुना बोल फेसबुक अकाउंट में जुबराज का फोटो दी मुझसे चैटिंग करी नालो पूरा कहूच सारा फिल्म हीरोइन जा को दे दी जी फोटो रे पूरी चली भलिया देखा जाउ जी मुझे की भाग्य बे 100 टका मुझे खाई जाइले मो पवन ए बेलुन तुम्हें एमती पेली हो कौन बा पड़ी जीव हां ओहनी से कथा लो तू हरी 16 वर्ष की देखला पारे मो मन
लो कच्चा कच କି ଚତୁର ଭଳିଆ ହଉଛ ମା ଯୋଉଠି ନେଇ ସେଇଠି ଖାଲି କୁଣ୍ଡେ ଧରି କେବି ପକଉଛ କଣ ହେ ଏ ତୁ ଦେଖୁନୁ ମୋ ଛାତିଟା କେମିତି ଖାଲି ଥର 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 ଆନ୍ଧ୍ରପ୍ର ଘଂସରେ ପଡ଼ିଲା ଭଳିଆ ତମ ଛାତି କଣ ଖାଲି ବାଡ଼େଇ ହଉଛି କହନି ସେ କଥା ଟୋକା ବେଳେ ଯାତ୍ରା ବାଡ଼ି ଚାକିରି କରିଥିଲି ରେକର୍ଡ ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଥିଲି ଏ କହନି ସେ କି ମଜା ବେ ସକାଳୁ ଉଠି ଝିଅ ପିଲାଙ୍କ ଛାତିରେ ଛାତି ବାହାର ଦେଇ ତଳେ ପକେଇ ତାଙ୍କ ଉପରେ ପକେଇ କାନ୍ଧରେ ପକେଇ ଯୋଉ ମଜା କହନି ସେ କଥା ଭୋକ ଶୋଷ ହୋଇଲେ ସବୁ ଭୁଲିଯିବ ମଣିଷ ଏ ବେଲୁନ ଆସୁ ତୋର ମଧ୍ୟ ଛାତି ଛାତି ବାଟେଇ ଦିଅନ୍ତେ କଣ ହେଲା କି ଯା ଝିଅ ପିଲାଙ୍କ ଛାତିରେ ଛାତି ବାଡ଼ିଲେ କେତେ ଭଲ ଲାଗେ ଏଇ ଖଣ୍ଡଗିରି ଗୁମ୍ଫାରେ ବାଡ଼ି ହେଇଗଲି ଯେ ଯା ତମେ କାହିଁ ମନ ଦୁଃଖ କରୁଛ ନା ବୁଢ଼ୀ କଥା ମନେ ପଡ଼ିଗଲା ତ ମନ ଦୁଃଖ କଲି ଏ ବୟସ ଥିଲାବେଳେ ବୁଢ଼ୀ ସାଙ୍ଗରେ କେତେ ଛାତିକି ଛାତି ବାଡ଼େଇକି କେତେ ମଜା ଲାଗେ ଚାଲିଗଲା ମୋ ଗଜେନ୍ଦ୍ର ଗଭଳି କୁଆଡ଼େ ଗଲୁ ଫେରି ଆଲୋ ଗଜେନ୍ଦ୍ର କି ମନ ଧରିଥା ମା ଆଉ ଗୋଟେ ସୁନ୍ଦରୀ ଦେଖି ବାହା ପଡ଼ିବ ଆଉ ସୁନ୍ଦରୀ ଖୋଜିବି ମୁଁ ତତେ ନକ୍ କରିଛି ମୁଁ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ କିସ୍ ମାରିଲି ଆଜି ହନିମୁନ କାମଟା ସାରିଦେବା ଆଉ ଆଜି ଏଇଠି ବର୍ତ୍ତମାନ ହନିମୁନ କାମଟା ସାରିଦେବା କି ଗନ୍ଧ କଣ ଗନ୍ଧ କଣ ତମ ପାଟି ଗନ୍ଧ ଶୁଣିଛି ଗାତ ବସା ଗୁଟୁକା ଖାଉଛ ନାଇଁ ମୁଁ ତ ଖାଇନି ଖଇନି ଖାଇଛି ହେଇ ବା ଖଇନଟା ପକେଟରେ ପୁରେଇଛ ଏ ଖଇନାଲି ମୁଁ ଆଣିନି ଥୁଆଛି ଘରେ ଜଗିନି କ୍ଷା ମନା କରୁଛୁ କଣ ହେଇ ବା ପେଟ ଉଚ୍ଚା ଦେଖାଯାଉଛି ସେଇଟା ନୁହଁ ନାଇଁ ସେଇଟା ନୁହଁ